देखो भैया, जे हमाए घर से और ऐसी ऐसी चर्चा करत, नओ नओ तो ब्याह भओ और ऐसी चर्चा करत, देखो कैसी, सुना रहे आपको। क्या वो है? बोलो। आपसे हम, अरे पर गई है भौरैया, अरे पर गई है भौरैया, कौनउ दीन को न सैया। पर गई है भौरैया, कौनउ दीन को न सैया। लेकिन हाँ। क्या वो हमाओ तुमसे? बोलो। श्रीमती जी। बोलो। अरे अब बिलोरा नैया। अगर तुम्हें ऐसो लग रहो तो अबे दिक्कत कछु नहीं भई। हाँ। अरे अबे बिलोरा नैया, जन जाओ जा मुनैया, अबे बिलोरा नैया, जन जाओ जा मुनैया, अबे बिलोरा नैया। जय हो। अच्छा। ओ। ये कह रहे कि अबे बिलोरा नैया, जहाँ जाना सो जाओ। सही कह रहे। लेकिन अब नहीं जा सकत, काय? और काय बोलो? अकल ना सकल दोनों में एक कछु होती, अकल ना सकल दोनों में एक कछु होती, दूसरन लो जाके अपना दुखो ना न रोती। और सुख की नींद जा सोती। अच्छा। और का? अरे सुख की नींद क्या सोती हो तो दूसरो होवैया, सुख की नींद क्या सोती हो तो दूसरो होवैया, पर गई है भौरैया, कौनउ दीन को न सैया। क्या बात है। लेकिन हम बताएं? बताओ नहीं, सुनाओ। जे कह रही ना शकल के ना अकल के, देख लो ताऊ साहब। कछु काम के नहीं है हमारे। शकल देख लो। हैं? बोलो। अरे कौन काम बेला हमसे करतन बने ना, कौन काम बेला हमसे करतन बने ना। और ऐसो लगत के तोखो मोलो न रहना, ऐसो लगत के तोखो मोलो न रहना। हमें तो ऐसो लग रहो। हाँ। कि तुम्हारे मनई में नइयां शुरू से। अच्छा। कि हम नो रह लेबे। नहीं, वैसे तो हमने भी ब्याह के पहले बहुत झंडा गाड़े। काहे दाऊ साहब? हाँ। दाऊ साहब को पता है, हमारे राजपाल भज्जा को पता है। कौन काम भेला ऐसो हमसे बने ना, ऐसो लगत के तोखों मोनो न रहना, ऐसो लगत के तोखों मोनो न रहना। और हाँ। बात भी हमें समझ में आ रही। तोरे अंत लगे हैं नैना। ये? काहे दाऊ साहब? ऐसो ही है। तोरे अंत लगे हैं नैना टोरत सरग की तरैया, कौन काम जो नइयां भेला हमसे बने ना। क्या बात है, हाँ मेरे राव। ओहो। लगे रहो। देखो सुनो। बोलो। बताबे बलम हम जितनी काबे सो थोरी, बताबे बलम हम जितनी काबे सो थोरी, किस्मत तुम्हारे संगे फूट गई मोरी। क्या कह रही हैं? देखो सुनो। बोलो। किस्मत फूट गई तो देखो कैसे हो गए। कैसी हो गई? देखो टेंशन में सूख के टटेरे हो गए। हमारे हिसाब से तो टेंशन कोनो चीज की होने नहीं चाहिए, काहे के इतने जबर तुम्हें मिल गए। इसे? बोलो। लखन पहले हती मैं गोरी। अच्छा। और का? जो हमारे बुंदेलखंड के रुकियो, अच्छा, राजपाल। जिसने जे का अबे करिया हो गई, रुक जाओ, करिया हैं का जे अबे? इतनी गोरी हैं, ऊपर से इतनी लाल लाल लाली लगाए सो देखो फिर। अच्छा। हाँ। और जिसने ये गीत को लिखा है हमारे लखन दादा। बिल्कुल। और क्या रहे? लखन पहले हती मैं गोरी, होने लगी चुरियां ढीली, पर गई है भौरैया कोनो बीनी के नसैया, पर गई है भौरैया। लेकिन क्या वो? हाँ। पर गई सलग ज्यादा मजा मौज छान के, पर गई सलग ज्यादा मजा मौज छान के, मालकन बनी रही मोखा, मालकन बनी रही मोखा, भूरो सो जान के। हाँ। तुमने ऐसो करे हमारे संगे। का करे? वो तो परमात्मा ही जानत। अच्छा। पर गई सलंग ज्यादा, पर गई सलंग तुम ज्यादा मजा मौज छान के। और हाँ। मालकन बनी रही मोखा भूरो सो जान के, मालकन बनी रही मोखा भूरो सो जान के। और हाँ। सो तेन इते का आन। ए? अरे तेन इते आन के कर दओ लखन खों घोटैया, बोवे बिलौरा नैया जान जाओ जा मुनैया, अबे बिलौरा नैया। क्या बात है भाई। अरे अबे बिलौरा नैया जानो जाओ जा मुनैया, अबे बिलौरा नैया जानो जाओ जा मुनैया, अबे बिलौरा नैया।